अस्सलाम वालेकुम जी। आज का जो लेक्चर है इसमें हम डिस्कस करने लगे हैं अबाउट दी एप्स रिकमेंडेशन कि कौन सी ऐसी वेबसाइट्स हैं या एप्स हैं जिनको आप डाउनलोड करके प्रैक्टिस अपनी कर सकते हैं। तो फर्स्ट ऑफ ऑल आई वुड सजेस्ट, और हमेशा मैं ये स्टूडेंट्स को सजेस्ट करता होता हूँ कि जब आप लेसन 1 से लेसन 3 की तरफ आ जाएं, जब आप सेंटेंस मेकिंग में आ जाते हैं, तो देन आपने क्या करना है। ये एक फर्स्ट ऐप है जो मैं आपको रिकमेंड कर रहा हूँ और ये पर्सनली मैंने यूज किया व्हेन आई वाज अ स्टूडेंट। हेलो चाइनीज ऐप। हेलो चाइनीज एक एप्लीकेशन है, आप प्ले स्टोर में डाउनलोड कर सकते हैं, आईफोन है तो वहां से डाउनलोड कर सकते हैं। तो ये एक ऐप है। इसमें क्या होता है कि आप उसको डे 1 से जो आपने मेरे साथ पढ़ा है वो साथ साथ आप प्रैक्टिस करते हैं। वो चाइनीज स्पीक करते हैं, आप साथ स्पीक करते हैं, आपकी स्पीकिंग की प्रैक्टिस है, आपकी लिसनिंग की प्रैक्टिस है। डेफिनेटली आप रीडिंग राइटिंग तो मेरे साथ कर रहे हैं, लेकिन लिसनिंग और स्पीकिंग कहाँ पे कर रहे हैं वो तो मैं नहीं ऑब्जर्व कर रहा। अंटिल कि आप मेरे साथ कोई कम्युनिकेशन में आएंगे तो देन जाकर उस चीज़ को हम एवेलुएट करेंगे, क्योंकि लैंग्वेज जो है उसकी 4 बेसिक्स होती हैं, लिसनिंग, स्पीकिंग, रीडिंग एंड राइटिंग। तो ये 4 स्किल्स पे फोकस करना होता है कोई भी लैंग्वेज आप लर्न करते हैं। तो सेम एज मैनर इसमें जो आपका लिसनिंग, स्पीकिंग, रीडिंग एंड राइटिंग वो चारों कंपोनेंट्स आपके कवर हो जाते हैं। इसमें बकायदा आपको, जैसे आप लेसन 3 में आपने सेंटेंस बनाना सीखा, आपने नेम का पूछा, इसी तरह आगे आगे वो मूव करते हैं। यहाँ पे इवन एक गुड न्यूज़ भी यहाँ पे अच्छी है कि आप करेक्टर्स की रिकग्निशन की तरफ भी आ जाते हैं। तो अगर आप HSK 3 या HSK 4 आपका अल्टीमेट गोल है तो आई वुड सजेस्ट कि ये जो करेक्टर्स हैं जो हम यहाँ पे जो ओपिनियन राइट कर रहे हैं, आपने से करेक्टर्स को टाइप करना है। करेक्टर्स को टाइप करके आपने मुझे सेंड करते हैं या अपने पास सेंड रखें उसको, या टाइप करके आप कमेंट सेक्शन में बताते जाएं। आपने एटलीस्ट 10 टाइम आपने राइट डाउन करना है जो करेक्टर्स हैं किसी भी वर्ड के, किसी भी टेक्स्ट के। तो उसमें ये होता है कि रिकग्निशन पावर जो उनसे बढ़ जाती है। तो वो उसका आगे मैं फिर बताऊंगा इसको किस तरह और हम अच्छी तरह मूव कर सकते हैं। इसी तरह एक और ऐप है जो कि मार्केट में बड़ी फेमस है, दैट इज अ प्लेको। ये बेसिकली करेक्टर्स के लिए भी होती है, वर्ड वोकैब के लिए भी यूज करते हैं प्लेको। चाइनीज ऐप है और ये ऑल ओवर द वर्ल्ड इसको यूज किया जा रहा है। तो इसको भी आप फर्दर करेक्टर प्रैक्टिस के लिए आप यूज कर सकते हैं। इसी तरह नेक्स्ट है, मैं यहाँ पे बल्कि मेंशन भी कर देता हूँ करेक्टर पर्पस के लिए। नेक्स्ट एक ऐप है दैट इज अ ट्रेन चाइनीज ऐप। ये एक ऐप है जिसमें आप अपनी प्रैक्टिस भी कर सकते हैं एंड द मीन वाइल यहाँ पे ये एज अ डिक्शनरी भी काम करता है। आप इंग्लिश में देंगे, आप चाइनीज में देंगे, वो आपको साथ वो कैप दे देगा। इवन वहाँ पे सेंटेंस मेकिंग भी होगी, आपका एज अ टेम्पलेट देगा। तो ये एक अच्छी ऐप है, आई वुड सजेस्ट आप लर्निंग कर रहे हैं तो इसको आप अपने मोबाइल में लाजमी रखिएगा। और एक और ऐप है जो कि मोस्टली फॉरनर्स यूज कर रहे होते हैं, दैट इज अ तोआलिंगो। ये ऑल ओवर द वर्ल्ड बहुत ज़्यादा यूज़ की जा रही है। इवन यहाँ पे इनके जो टेस्ट हैं वो भी मैं देख रहा था USA में, अदर कंट्रीज में एक्सेप्टेड भी है। BS इंग्लिश लैंग्वेज की जब आप प्रोफिशिएंसी एग्जाम की बात करते हैं तो ये भी, इनका भी मैंने चेक किया था, अच्छा कंटेंट है। लेकिन उसके लिए डेफिनेटली यू नीड एटलीस्ट HSK 1। जब आप HSK 1 हो फिर आप उसकी तरफ जाएं, क्योंकि उसमें कुछ ऐसे कॉम्प्लेक्स सेंटेंसेस भी आते हैं जहाँ पे फिर आप कहते हैं कि अब क्या करना है, लाओ शिर आप बताएं, अब ये तो हमने पढ़ा ही नहीं है। तो इसलिए आई वुड सजेस्ट कि पहले ज़रा हम इस कोर्स को कंप्लीट करें, उसके बाद आपके पास नंबर्स ऑफ ऐप्स आप खुद भी डिस्कवर करेंगे, लोग भी रिकमेंड करेंगे, आपको गूगल भी रिकमेंड करेगा, यार यू आर लर्निंग द चाइनीज लैंग्वेज तो ये ऐप है, आप इसको डाउनलोड करें। और हो सकता है कि जब आप ये कोर्स कंप्लीट करें हम कोई अपनी ऐप लॉन्च कर लें, तो वो ऐप जो है डेफिनेटली मैं अपने स्टूडेंट्स को मद्देनजर रख के उसको हम करेंगे। तो आई एम जस्ट लुकिंग फॉर अ डेवलपर के कोई मुझे इस तरह का मिले जिसको हम उसमें ऐप में मूव करवाएं। इसी तरह नेक्स्ट जो है एक वेबसाइट है जहां पे आप स्ट्रोक्स की प्रैक्टिस कर सकते हैं। स्ट्रोक्स क्या होते हैं, बेसिकली क्या है, करेक्टर्स की आप प्रैक्टिस कर सकते हैं। वो ऐप जो है उसे हम कहते हैं स्ट्रोक order.com। ये एक वेबसाइट है जहाँ पे आप कैरेक्टर सिर्फ ऐड करेंगे तो वो आपको बताएगा पहले ये स्ट्रोक राइट करनी है, फिर ये करनी है, फिर ये करनी है, फिर ये करनी है। और इवन उसकी आप PDF भी ले सकते हैं, प्रिंट करवा के आप उसको प्रैक्टिस कर सकते हैं।
تو یہ اسٹوک آرڈر ویب سائٹ بہت ہیلپ فل ہے اسپیشلی فار دو اسٹوڈنٹ جو HSK 3 HSK 4 جن کا الٹیمیٹ گول ہے HSK 4 کور کرنا ہے یا نیکسٹ لیولس کو کور کرنا ہے. اور کیونکہ اس میں کریکٹرس بہت امپورٹنٹ رول پلے کر رہے ہوتے ہیں اور کریکٹرس کے لیے یو نو بیٹر کہ آپ کی بیسک سے آپ کے کریکٹر ساتھ ساتھ ہو رہے ہیں تو اس کا مطلب ہے آپ کو آگے والا ٹائم سیو ہو جاتا ہے. ادروائز جب آپ HSK 3 پہ بیٹھے ہوں گے وہاں پہ سارے کریکٹرز ہوں گے, وہاں پہ یہ چائنیز فیننگ نہیں ہوتی جو ہم پڑھ رہے ہیں, یہ HSK 1 اور HSK 2 تک ہوتی ہے. HSK 3 میں پراپر کریکٹرز آپ کے اسٹارٹ ہو جاتے ہیں. تو یہ اسٹوک آرڈر جو ویب سائٹ ہے اس کو آپ ڈاؤن لوڈ کر لیجیے, اس میں آپ ڈفرینٹ اپنی کوئریز کر سکتے ہیں. اسی طرح نمبرز آف ادرس کی ویب سائٹس ہیں جو آپ کو گوگل سے ملتی ہیں. اور ایون آئی وڈ سجیسٹ ٹو آل آف یو کہ HSK کے جو پاسٹ پیپرز ہیں ابھی تو نہیں, لیکن یہ کہ بعد میں جب ہوں گے تو اس کے لیے میں انشاءاللہ آپ کو آگے جا کر نیکسٹ جو ہے آپ کو میں ڈفرینٹ ویب سائٹس بتاؤں گا. ایون میں اپنی لوکل ویب سائٹ میری اپنی ہے PLTC.pk میں بھی میں نے بتایا ہے کہ نہیں PLTC.pk یہ میرا اپنا انسٹیٹیوٹ ہے پنجاب لینگویج ٹریننگ سینٹر جو کہ میں رن کر رہا ہوں. انشاءاللہ میرا یہاں یہ پاس پیپرز ہیں پلس ادر کچھ وکیب تو وہاں پہ بھی میں اپلوڈ کروں گا. تو لائک یو کین ٹیک ایکسیس فرام دا پنجاب لینگویج ٹریننگ سینٹر. اٹ ول بی ٹوٹلی فری آف کاسٹ. جیسے آپ یہاں پہ لیکچرس لے رہے ہیں اسی طرح وہاں پہ ہوگا. کوئی ایسا ہمارا پرپس نہیں ہے. الحمدللہ کہ ہم یونیورسٹیز میں پڑھا کے لائک too satisfied and now I feel کہ I have to give my knowledge to the foreign students even national students جو یہاں پہ میرے پاس نہیں آ سکتے, جو ڈفرینٹ ایریاز میں بیٹھے ہیں. ایون میرے پاس ایسے بھی اسٹوڈنٹس آتے ہیں جو کہتے ہیں کہ لاؤشی وی ڈونٹ ہیو اے فنڈ اور ہم افورڈ نہیں کر سکتے یا سم ہوتی ہیں. تو میرا یہ کوشش ہوتا ہے کہ یہ لیکچرز میں نے ان کے لیے بھی اپلوڈ کیا ہوتا ہے کہ تاکہ جو میں یہاں پہ پڑھا رہا ہوں کلاس میں پڑھا رہا ہوں میں اس سے بیٹر آپ لوگوں کو پڑھا رہا ہوں. بلیو می آپ اگر میرے اسٹوڈنٹ سے پوچھیں گے دے ول فیل کہ لائک یہ تو سیم ہے یہاں پہ ہمیں لاؤشیٹ پڑھاتے ہیں اور یہاں پہ آپ کو بھی پڑھا رہے ہیں. تو اس میں میرا کوئی ایز پر نہیں ہے کہ لائک کہ جیسے موسٹلی ہوتا ہے کہ چینلز میں آپ کو پتہ لوگ کر رہے ہوتے ہیں کہ اچھا اتنا سا دیا باقی جو ان سے وہ پیڈ کے لیے رکھ لیا. تو میرا یہ ہے کہ اگر مجھے کوئی چیز آتی ہے تو اف آئی ول ڈونیٹ اللہ تعالیٰ فرماتا ہے کہ اگر آپ کسی کو دیتے ہو تو وہ آپ کا بڑھتا ہے. تو آئی جسٹ بلیو آن دیٹ ورڈس کہ اگر میں آپ کی ہیلپ کر رہا ہوں کہیں پہ کل کو آپ سیٹل ڈاؤن ہوں گے آئی اسٹل ریمبر دوز پرسن جن کو کہیں نہ کہیں انیشلی پش اپ کیا اور آج وہ ایک اچھی ڈومین میں اور آج وہ دعائیں دیتے ہیں. تو یہی انسان کی کیا کہتے ہیں کہ دنیا میں جو انسان کماتا ہے وہ یہی ہے. باقی جو ہے آپ یہ جو دوڑ ہے پیسوں کی دوڑ ہے یہ سو آن آپ دا ریپوٹیشن ہے تو یہ ساری اسی طرح چلتی رہتی ہیں. مین چیز ہے کہ آپ کتنا اپنی کریڈیبلٹی آپ لوگوں کے لیے کتنا کام کرتے ہیں. سو دیٹ وٹ آئی بلیو جو کہ میرے پیرنٹس نے مجھے سکھایا ہے یا میں نے اپنے کلچر سے سیکھا. سو دیٹ وٹ آئی ایم گوئنگ ٹو ٹیچ یو گائز. سو اگین بیسٹ وشز فار یو اور دعاؤں میں یاد رکھیں. تھینک یو سو مچ اینڈ ہاؤ وی سے گڈ بائے وی سے زائٹیے.